नमस्कार। हम राजीव रंजन तिवारी और वहाँ सबके रंजन रस में स्वागत बा। आज सवेरे ही से मन बड़ा दुखी बा। चारों तरफ मने हाहाकार मचल बा। मजदूर लोग मर रहा बा रास्ता में, केहू देखे वाला सुने वाला नहीं है। आज सवेरे सवेरे करीब 2 दर्जन मजदूर लेके केहू के मुजफ्फरनगर में या केहू के मध्य प्रदेश में मरे के सूचना मिलल है। मुजफ्फरनगर वाला लोग तो पंजाब से जात रहा गोपालगंज, और मुजफ्फरनगर में बस न लोग के कुचल के मुँह दिली। और सुनी सभी कि मतलब का हम बताई, मतलब मन करता कि जो व्यवस्था देखे वाला बा देश के भर मतलब इन लोग के गरियाई। लेकिन दिक्कत बाटे कि हमरा गाड़ी दिहला से का होखे के बा। हम कितनों गरिया हम गाड़ी के सुनी ना, हमरा गाड़ी दिहला से कोनो फर्क पड़े के बा। लेकिन मन करता है कि पूरा माई बहन लोग के खूब इन लोग के गरियाई। ये मजदूर भाई लोग के देखी, कौन का व्यवस्था हुई, के सोची एक लोग के बारे में। रास्ता में लोग चलता, चलत चलत मर जाता, कहीं एक्सीडेंट हो जाता, कहीं खैला बिना मुँहता लोग, भूख है प्यास है। ये कैसन सरकार बिया, कैसन नेता लोग बा हमनी के, मन एकदम समझ से बाहर हो गई बा। एक बारे में सोचला कि काम बार हूँ सब सोची। अब हम कुछ ना कह, कोरोना तो एकदम मने ऐसा आफत बन के आइल बा हमनी खातिर, तो क्या बतावे के। जौन बतिया हम कहा तनी यही बतिया के एगो पुष्टि कल हम देश के बहुत बढ़न उर्दू के शायर हम मुनव्वर राणा जी, नाम सुनले हो खब से, बहुत बढ़न, बहुत नाम बा वहाँ के कहानी है। एगो ट्वीट कर ले निकाल के, अरे ट्विटर पर आजकल सब काम चलता है। एगो ट्वीट कर ले वहाँ के काल के जी देश में 35 करोड़ इंसान और 100 करोड़ जानवर लोग बा। बतिया तो सही है बुझाता। अब वहाँ का यो कहले बनी कि जो 100 करोड़ जानवर लोग बा, ये लोग खाली वोट देवे के काम आए वाला, इन लोग का दोसर कोनो काम नहीं है। बात तो एकदम सही बा। आ सरकार के भर मतलब कोसले बनी। एगो भारतीय जनता पार्टी के नेता हवन संबित पात्रा जी, टेलीविजनवा में आवेले, आके पूरा भाषण उसन देले, हिंदू मियाँ करत रहे। उनकर इलाज वहाँ के कैले बनी अपना ट्वीट में। तो कहे के मतलब कि वहाँ का जो कहा तो नहीं पर बवालो हुई, हल्ला मची, हम जानते नहीं, जरूर कुछ ना कुछ लोग ट्रोल करी वहाँ के गरियाई उड़ियाई लोग। लेकिन हमारा तो नहीं बुझा कि वहाँ जो कहले बनी बतिया गलत बा। बात तो सही बुझाता। अब देखी क्या होला। ये पर सरकार का कर दिया। कोरोना से लड़े खातिर जो व्यवस्था चल रहा बा, वैसे कौनी बचे के उपाय होता। सरकार अपना लेवल पर क्या कर रही बिया, वैसे सरकार के कामकाज बहुत अच्छा नहीं बुझा। बिहारों में बड़ा कहानी खराब बा। प्रशांत किशोर जी फिर खिसियाल बने नीतीश बाबू पर। वहाँ कहा था कि नीतीश बाबू ठीक से काम नहीं करत। तो हमारा कहे मतलब बाटे कि चाहे बिहार हो क्या, चाहे उत्तर प्रदेश हो क्या, चाहे देश के कोनो कोना हो क्या, जनता कई बात बुझे के चाहिए कि नेता लोग क्या करता है, आई नेता लोग के काम कर से कौन देश चली। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हमारे वीडियो सब देखत रही, फिर कल मुलाकात हुई। नमस्कार।